बोल दे सतनाम बाबा की जय। अजी सत्य नाम के बंदना भाई, कि पग बंदौं कर जोर हो। अजी सत्य नाम के बंदना भाई, कि पग बंदौं कर जोर हो। अजी दिव्य आसन विराजो बाबा, अउ सिद्ध करो सब काज हो। अजी सत्य नाम के कोठरी, जेमा चंदन लगे केवाड़ हो। अजी सत्य नाम के कोठरी, जेमा चंदन लगे केवाड़ हो। अजी प्रेम के ताला लगे, जेला खोल दिए सतनाम हो। अजी खोल दिए सतनाम। होता है सहज काल की जय, होता है साहेब की जय जय। अजी बार बार सब मिलकर बोलो सतनाम साहेब। बोल दे परम पूज्य गुरु घासीदास बाबा की जय। जय। ए घर के अंगना में आसन लगाए हवं। लगाए हवं बाबा। अउ ये मन के हिरदय म ज्योति जलाए हवं। जलाए हवं बाबा तोर नाम के ज्योति। ए बिराजो बाबा सेत के आसन मा, बिराजो बाबा सेत के आसन मा। घर के अंगना म आसन लगाए हवं, मन के मंदिर म ज्योति जलाए हवं। ए बिराजो बाबा सेत के आसन मा, बिराजो बाबा सेत के आसन मा। ए घर के अंगना में आसन लगाए हवं, मन के हिरदय म ज्योति जलाए हवं। ए बिराजो बाबा सेत के आसन मा, बिराजो बाबा सेत के आसन मा। घर के अंगना म आसन लगाए हवं, मन के मंदिर म जोत जलाए हवं। ए बिराजो बाबा सेत के आसन मा, बिराजो बाबा सेत के आसन। ए बिराजो बाबा सेत के आसन मा, बिराजो गुरु सेत के आसन मा। बिराजो बाबा सेत के आसन मा, बिराजो गुरु सेत के आसन मा। ए बिराजो बाबा सेत के आसन मा, बिराजो गुरु सेत के आसन मा। बिराजो बाबा सेत के आसन मा, बिराजो गुरु सेत के आसन मा। आए हवं, मन के हिरदय म ज्योति जलाए हवं। ए बिराजो बाबा सेत के आसन, बिराजो गुरु सेत के आसन मा। घर के अंगना में आसन लगाए हवं, मन के मंदिर म जोत जलाए हवं। ए बिराजो बाबा सेत के आसन मा, बिराजो बाबा सेत के आसन मा। सतलोक ले सतगुरु आवो, सतगुरु आवो। ए सतलोक ले सतगुरु आवो हो, सतगुरु आवो। ए सतलोक ले सतगुरु आवो हो, सतगुरु आवो। ए सतलोक ले सतगुरु आवो हो, सतगुरु आवो। ए गाँव गिरौद ला घासी बाबा आवो हो, घासी बाबा आवो। ए गाँव गिरौद ला घासी बाबा आवो हो, घासी बाबा आवो। ए गाँव गिरौद ला घासी बाबा आवा हो, घासी बाबा आवा। गावे गिरौदा ला घासी बाबा आवा हो, घासी बाबा आवा। ए संतो, घासी बाबा आवा हो, घासी बाबा आवा। ए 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 घर के अंगना में आसन लगाए हवं, मन के हृदय में ज्योति जलाए हवं। ए बिराजव बाबा सेत के आसन मा, बिराजव बाबा सेत के आसन मा। ए घर के अंगना में आसन लगाए हवं, मन के मंदिर में जोत जलाए हवं। ए बिराजव बाबा सेत के आसन मा, बिराजव बाबा सेत के आसन मा। ये चटवापुरी ला गुरु अमरदास आवा हो, अमरदास आवा। ये चटवापुरी ला गुरु अमरदास आवा हो, अमरदास आवा। ये चटवापुरी ला गुरु अमरदास आवा हो, अमरदास आवा। ये चटवापुरी ला गुरु अमरदास आवा हो, अमरदास आवा। ये भंडारपुरी ला बाबा बालकदास आवा हो, बालकदास आवा। ये भंडारपुरी ला बाबा बालकदास आवा हो, बालकदास आवा। ये भंडारपुरी ला राजा बालकदास आवा हो, बालकदास आवा। ये भंडारपुरी ला राजा बालकदास आवा हो, बालकदास आवा। ए बाबा बालकदास आवा हो, बालकदास आवा। ए बालकदास आवा हो, बालकदास आवा। ए बालकदास आवा हो, बालकदास आवा। ए बालकदास आवा हो, बालकदास। ए अंगना में आसन लगाए हवं, मन के हृदय में ज्योति जलाए हवं। ए बिराजव बाबा सेत के आसन मा, बिराजव बाबा सेत के आसन मा। घर के अंगना में आसन लगाए हवं, मन के मंदिर में जोत जलाए हवं। ए बिराजव बाबा सेत के आसन मा, बिराजव बाबा सेत के आसन मा। जय हो। तेलासीपुरी ला गुरु अगरदास आवा हो, अगरदास आवा। तेलासीपुरी ला गुरु अगरदास आवा हो, अगरदास आवा। ये तेलासीपुरी ला बाबा अगरदास आवा हो, अगरदास आवा। तेलासीपुरी ला गुरु अगरदास आवा हो, अगरदास आवा। ये खड़वापुरी ला बाबा अड़े गढ़िया आवा हो, अड़े गढ़िया आवा। खड़वापुरी ला गुरु अड़े गढ़िया आवा हो, अड़े गढ़िया आवा। ये सबो गुरु धाम ला सबो गुरु आवा हो, सबो गुरु आवा। सब गुरु धाम ला सब गुरु आवा हो, सब गुरु आवा। ए बाबा सब गुरु आवा हो, सब गुरु आवा। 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 के अंगना में आसन लगाए हवं, मन के हृदय में ज्योति जलाए हवं। ए बिराजव बाबा सेत के आसन मा, बिराजव बाबा सेत के आसन मा। घर के अंगना में आसन लगाए हवं, मन के मंदिर में जोत जलाए हवं। ए बिराजव बाबा सेत के आसन मा, बिराजव बाबा सेत के आसन मा, बिराजव बाबा सेत के आसन मा। शेष के आसन मा, बिराजव बाबा शेष के आसन मा। ये प्रकार के आज संत भाई, आज महंगूदास पिता माता अमरावती रहत हे संतो। सतनाम पिता ल कथे, तोर जय हो पिता। जय हो पिता। आज मोर घर में आंगना में आके आसन में विराजमान होके आज ये लइका के नामकरण कर दे, एकर विधि विधान ला मोला ते बता दे सतगुरुदेव। हाँ बाबा। कोई बात के मोला चिंता नहीं है, कोई बात के मोला फिकर नहीं है। नहीं है, नहीं है पिता। पर मोर घर में आ हस ददा। उही मोर ले बड़ा भाग्य के बात है बाबा। नाम ला धरेस बने करे हस। हव गा। ये लइका के चाल चलन ला बता चुहुल बने करे हस। सही बात है जी। महंगूदास बाबा दोनों हाथ जोड़ के सतनाम पिता ल कथे, हे सतगुरुदेव। पान प्रसाद थोड़ बहुत मोर घर में ते भोजन पा लेते पा लेते बाबा। मोर आत्मा जुड़ा लेतिस, मोर काया जुड़ा जातिस, मोर घर सतगुरु मोर घर भोजन पाहे कहिके। मोरो हृदय जुड़ा जातिस बाबा। मोर मन हे तेन ह मंगन हो जातिस, चंगा हो जातिस। सही बात है बाबा। अब बिना भोजन खाए कोनो मोर घर ला जात हे। मोर मन उदास हो जाही गुरुजी, मोर मन ह नहीं माड़े, नहीं माड़े, नहीं माड़े बाबा। सतनाम पिता महंगूदास के बोली सुन के कथे, बेटा महंगूदास, ओए। मोला भोजन खाए ला कहिथस। हव गा। तै मोला भोजन नहीं देवन सकस, नहीं देवन सकस, नहीं देवन सकस महंगू। ए बाबा। हाँ? कइसे बात बतात हस बाबा? मैं बने बतावत हंव ददा। आज मोर जतना भी सगा पहुना आहे, आहे। गांव बस्ती के, हो। दूर देश के ला। सही बात हे। सब ला निमंत्रण दे के बुला हंव बाबा। बला हस, बला हस। अउ सब ला आज भोजन खिला हंव गा। अइसे ना? त तोर लिए कइसे कम पड़ जाही बाबा? मैं बतात हंव तोला महंगू। बता दे बाबा। ये सरी देश ला ते संते संत अइसे सबला भोजन देहच वहां तक के ठीक हे महंगूदास। लेकिन मोला भोजन तै नहीं दे सकस बेटा। कइसे बाबा? अब मोला भोजन देबे त कइसन भोजन देबे बतावा? बता दे गा। मोर मांग ला पूरा कर लेबे, मोर कहना ला मान जाबे बेटा, तब ते मोला भोजन दे सकत हस महंगूदास। बता दे बाबा। तो सतनाम पिता महंगूदास ल का भोजन मांगे रागी भाई? काय मंगत हवय गा? बिना गा बंधना के लकड़ी लाबे बाबू। जय हो, जय हो, जय हो। ए महंगूदास, ओए। बिना बंधना के लकड़ी लाबे। अच्छा। दूसरा में। हाँ। ई जला के पासा गा झन जाबे भाई। ये जल के पास में मत जाबे। अइसे? अउ तीसरा शब्द हे। बता दे हूँ लगा। भोजन लेके गा आई जाबे महंगू। कइसे बनही बाबा? यऊ तब गा तोर घर पहुँच जांव गा, जे दे भाई, तब भोजन मैं हा पावंव गा, जे दे, तब भोजन मैं हा पावंव गा, जे दे भाई। अतका बात ला सुन के महंगूदास पिता कथे, "ए पिता, ओए। ते बने बने सीधा सीधा बोलना ददा, उल्टा पुल्टा काबर बोल के मोर गरीब ला ते चौंका देथस।" ओला उही ला सीधा सीधा कहि दे बाबा, नइ खांव महंगू कहिके। अइसे ना? हाँ। बिना बंधना के लकड़ी कहत हस, कहाँ लाहूँ? जल में मत जाबे बेटा, जल लेके आबे कहत हस, कइसे मैं जल ला लाहूँ ददा? नइ ला सकंव बाबा। हंडी में भोजन बने हे, भोजन के पास में नइ जाहूँ त भोजन कइसे? भोजन ला कहत हस बाबा, त कइसे बनही गा? महंगूदास बाबा कथे, "अइसन में नइ बनय, नइ बनय पिताजी, नइ बनय, नइ।" नइ बनय बाबा। माता अमरावती रहय तेन हा। हव गा। ये अतका बात ला सतनाम पिता के सुनत रहय, आज माता अमरावती रहय ते रागी भाई। काबर के ओ सती नारी हे गा। ए पिता, ओए। ते जइसन भोजन मांगत हच ना, अच्छा। वइसने भोजन लेके। मैं तोर बर तोर चरण में आवत हवं पिता, तैं हे बइठे रह, बइठे रह ददा। बइठे रह बाबा। सती नारी माता जमरौतिन रहय तेन हा। हव गा। कंचन थाली में आरती साजे, पान सुपारी नरियर मड़ा करके रागी भाई। सतनाम पिता ला लाके। हव गा। सजा के लायो आरती, बना के लायो आरती, गुरु तोर चरण मा। सजा के लायो आरती, बाबा तोर चरण मा। सजा के लाने आरती, बना के लाने आरती, बाबा तोर चरण मा। सजा के लाने आरती, बाबा तोर चरण। हाँ, सजा के लायो आरती, बना के लायो आरती, बाबा तोर चरण मा। सजा के लायो आरती, पिता तोर चरण मा। सजा के लाने आरती, बना के लाने आरती, बाबा तोर चरण मा। सजा के लाने आरती, गुरु तोर चरण मा। ये पिता तोर चरण में हो बाबा तोर चरण मा, पिता तोर चरण मा। ये पिता तोर चरण मा हो बाबा तोर चरण मा, पिता तोर चरण मा। हाँ, पिता तोर चरण मा जी बाबा तोर चरण मा, पिता तोर चरण मा। ये पिता तोर चरण मा हो बाबा तोर चरण मा, पिता तोर चरण। ये दे बना के लायो आरती, सजा के लायो आरती, पिता तोर चरण मा। सजा के लायो आरती, पिता तोर चरण मा। सजा के लायो आरती, बना के लायो आरती, गुरु तोर चरण मा। सजा के लायो आरती। कंचन थाली पिता आरती सजाए। कंचन थाली पिता आरती सजाए। ये कंचन थाली गुरुजी आरती सजाए। ये कंचन थाली गुरुजी आरती सजाए। ये पान सुपारी पिता नारियर मड़ा। ए बाबा, पान सुपारी पिता नारियर मड़ा। ये पिता पान सुपारी बाबा नारियर मड़ा। ये पान सुपारी पिता नारियर मड़ा। या नारियर मड़ा, या पिता नारियर मड़ा। ये नारियर मड़ा, या पिता नारियर मड़ा। या नारियर मड़ा, या पिता नारियर मड़ा। ये नारियर मड़ा, या पिता नारियर मड़ा। ये बना के लाने आरती, सजा के लाने आरती, पिता तोर चरण मा। बना के लाने आरती। बना के लायो आरती, सजा के लायो आरती, गुरु तोर चरण मा। सजा के लायो आरती, पिता तोर चरण मा। बना के लाने आरती, पिता तोर चरण मा। सजा के लायो आरती, बाबा तोर चरण मा। सजा के लायो आरती, बाबा तोर चरण मा। सजा के लायो आरती, बाबा तोर चरण मा। या ये प्रकार के माता अमरावती रहय ते रागी भाई, वहाँ पर में सतनाम पिता रहय ते लगथे। का कहिथे बाबा? ये ददा, ओए। ते जइसन मांगत हस तइसन भोजन लेके मैं आवत हूँ गुरुजी। हव गा। कंचन थाली में आज पान सुपारी नरियर मड़ावे, माता अमरावती दीप जला करके सतनाम पिता के आरती करे हवे। अरे हे बाबा। सतनाम पिता ल कथे, ले पिता पा ले तोर भोजन ला। हव गा। महंत माता अमरावती रहय तेन ला आज सतनाम पिता ओ समय कहे लगिस, सुन तो, सुन तो बेटी, मोर बात ला मान जा। ए बाबा। कइसे? ए माता अमरावती ना, हाँ? वो कंचन थाली में आरती सजा के, हाँ जी। वो नरियर पान सुपारी, हाँ। मढ़ाए बाबा। तो ओकर भोजन कइसे होइस गा? कइसे होइस भोजन? बता दे बाबा। महंगू दास ला सतनाम पिता किहिस, बेना बंधना के लकड़ी लाबे बेटा। जल के पास में मत जाबे, जल लेके आ जाबे, भोजन के पास में मत जाबे, भोजन लेके आ जाबे। लेके आ जाबे कहे हे बाबा। वही भोजन ला आज माता अमरावती सतनाम ला दे हवे गा। तो बने बता दे बाबा। जेन ला हमन नारियल कहिथन। अच्छा जी। फल माने जाथे ओला। हाँ, सही बात हे बाबा। जतका ओमे बूच लगे हवे, तेन ह बिना बंधना के लकड़ी होगे रागी भाई। अइसे? हाँ। अउ जेन ओला नरियर कहिथन ढेला। अच्छा जी। भीतर में रहिथे। हाँ बाबा। वो ह भोजन होगे रागी भाई। ये तो सही बात हे बाबा। गीला नारियल में पानी रहिथे, वही पानी जल होगे मोर संतो भाई। सही बात हे गा। त ये तीनों ठन चीज ह एके बार में आगे। सही बात हे बाबा। माता अमरावती सतनाम पिता ला ला के देवे। हाँ। सतनाम पिता कथे, जय हो बेटी तोर, जय हो अमरावती तोर, जय हो, जय हो, जय। जय होवय गा। ये अगर अतके पने मृता लोक के माता मन ह, मृता लोक के दाई मन ह। यारे, यारे। जान लेती, समझ लेती, त मोला घर घर में जनम ले नइ लगती, घर घर में मोला जाय ला नइ लगती, नइ पड़तिस बेटी। जय हो अमरावती, तोर जय हो। जय हो बेटी। सतनाम पिता माता अमरावती ला आशीर्वाद देवे, महंगू दास बाबा कथे, ठीक हे पिता, तैं भोजन पागे। हाँ बाबा। लेकिन एक बात हे, मोर घर में आहत, लइका के नाम धरे हत, चाल चलन ला बता हत, लेकिन पिता मोर बात ला मान जबे त। बता दे गा। 5 काठा के गोरधोवा डोली ला दान में तोला देवत हंव, ते ले जा, ले जा ददा। लेग जाबे बाबा। सतनाम पिता ला 5 काठा गोरधोवा डोली तोला दान में देवत हंव, मोर लइका के नामकरण करे तेकर से। ले जा बाबा। ले जा। सतनाम पिता कहे लगे, देख तो महंगू दास, ये धरती, हव गा। ये जमीन के दान ला आज तैं मोला देवत हस महंगू, का खेती करे बर, खेत किसानी करे बर मैं तोर गिरौदपुरी गांव में आहूं का? ए महंगू दास। हाँ? अरे रमता जोगी बहता पानी आ बेटा। अइसे? न मोर घर के ठिकाना, न खार के ठिकाना गा। नइ बनत हे हा। नइ बने बेटा। सतनाम पिता रहे तो महंगू दास ले का बोलत हे रागी भाई? का बोलत हे बाबा? भूमि के दान झन देबे महंगू, भूमि के दान झन देबे ना। भूमि के दान झन देबे महंगू, भूमि के दान झन देबे गा। ए भूमि के दान झन देबे महंगू, भूमि के दान झन देबे ना। भूमि के दान झन देबे महंगू, भूमि के दान झन देबे गा। आ रमता जोगी बहता पानी आ, रमता जोगी बहता पानी आ, नोहय एके जगह के। ए भूमि के दान झन देबे महंगू, भूमि के दान झन देबे गा। भूमि के दान झन देबे महंगू, भूमि के दान झन देबे गा। रुपया देते, पैसा देते, संग मा मैं लेगी जाते, बेटा संग मा मैं लेगी जाते। ए रुपया देते, पैसा देते, संग मा मैं लेके जातेंव, बेटा संग मा मैं लेके जातेंव। रुपया देते, पैसा देते, संग मा मैं लेगी जाते, बेटा संग मा मैं लेगी जाते। ए रुपया देते, पैसा देते, संग मा मैं लेके जातेंव, बेटा संग मा मैं लेके जातेंव। सोना देते, चांदी देते, धर के मैं लेगी जाते, बेटा धर के मैं लेगी जाते। ए सोना देते, चांदी देते, धर के मैं लेके जातेंव, बेटा धर के मैं लेके जातेंव। सोना देते, चांदी देते, धर के मैं लेगी जाते, बेटा धर के मैं लेगी जाते। ए सोना दे दे, पैसा दे दे, धर के मैं लेके जातेंव, बेटा धर के मैं लेके जातेंव। ये रमता जोगी बहता पानी आओ, रमता जोगी बहता पानी आओ, नोहय एके जगह के। ए झन देबे दान भूमि के महंगू बाबा, झन देबे दान भूमि के। झन देबे दान भूमि के महंगू बाबा, झन देबे दान भूमि के। झन देबे दान भूमि के महंगू बाबा, झन देबे दान भूमि झन देबे दान भूमि के, मांगू बाबा झन देबे दान भूमि के, झन देबे दान भूमि के। मांगू बाबा झन देबे दान भूमि के, झन देबे दान भूमि के, मांगू बाबा झन देबे दान भूमि के। बोल सतनाम पिता की जय। मांगू दास बाबा की जय। अमरावती मैया की जय।